बेटी पुष्पा, इधर आओ। कहाँ घूम रही हो अपने गधे पे बैठ के ऐसे? स्टार्टिंग में सर, जब नॉर्मल से रहता था दिन ना, तब मैं कॉमेडी वॉमेडी करता हूँ, लेकिन जैसे ही समय बीतथे तो फिर वहाँ सख्त हो जाता, गंभीर हो जाता, ऐसे। ओके। निर्माता मोहित घोष कई फिल्में करते हैं। ओकर नाम पे मोर नाम रखे गए है रुद्रा, कैसे लगा तुम्हें? भैया, जैसे कि फिल्म में फाइट वगैरह भी आपके साथ होना है अमलेश के, तो कहा जाए तो वहाँ भी आपके जो भी फिल्म जिसको बन रहा है, वहाँ पे करते हैं, मतलब पूरा पूरा लगन है। तो मजा बहुत आएगा। मजा आने वाला है। बहुत। तो भैया, फिर अमलेश के साथ आप अरे सर, भाई, यार, ये 3, 4 ठीक है, वो सीन ला देखो तो आप मन ला समझ में आ जाही। अमलेश नागेश के साथ काम करे के एक्सपीरियंस कैसे? बहुत अच्छा एक्सपीरियंस है। काहे कि कमाल, कमाल, बवाल है। वो बहुत बड़े यूट्यूबर हैं। ये बेटी पुष्पा, इधर आओ। कहाँ घूम रही हो अपने गधे पे बैठ के ऐसे? सबके साथ काम करना बहुत बड़ी बात है और मोला इतना बड़े रोल मिले रहिस ओ फिल्म में, और सतीश सर ला मैं धन्यवाद करना चाहत हूँ। और एक अलग ही रूप में मोला नजर, लोग मन मोला पसंद करिस, क्योंकि एक दबी सी पतली सी मैं एकदम बस हाथ जोड़ के विनती करना चाहत हूँ कि आप मन 8 दिसंबर को एकदम फ्री रहू, कोनो काम म मत रहू, एकदम टाइम टू आ जाहू और अपन नजदीकी सिनेमा घर में नहीं, अपन दूर के भी सिनेमा घर में जाके पिक्चर ला देखना है और अपन मया दुलार ला जरूर देना है। अच्छा मैम, आप मन से हम जानना चाहते हैं, कौन सा नंबर के आप? जेकर बर इंटरव्यू ले, तेकर मन के लेथन भैया। ठीक है, बहुत सुंदर। हाँ? अपन हाइट ला मेंटेन करे बर देख लो, भारी दिमाग में। ये मन खाना खाए बर बैठे हे। पतरी लाओ रे, पतरी मन ला रे। हेलो। हाय बोलो, हाय बोलो, हाय, हाय। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं आ जा वीडियो है। बहुत सारे पिक्चर कर चुके हैं। अरे, प्रोड्यूसर भी रह चुके हैं मैडम। हाँ, मैडम एक पिक्चर प्रोड्यूस कर रही है, जेकर नाम है प्रेम सुमन। और वो जो आज एकदम बढ़िया। तो संगवारी हो, देखे हो कि इंटरव्यू धड़ाधड़ चलत हवय गुइयां फिल्म के प्रमोशन बर। और जतका हमर सोशल मीडिया में हवय भाई मन ह, तेन मन, हमर जो टीम हे वो सब पहुँचे हवय और इंटरव्यू धड़ाधड़ लेवत हे। तो फिर से एक बार अउ कहना चाहूँ कि आप मन अगर हमारे चैनल सब्सक्राइब नहीं करो तो फटाफट सब्सक्राइब कर दो। और 8 दिसंबर के याद रखू, अपन के नज़दीकी जो जतका सिनेमा हॉल है, अपन आसपास की जो नज़दीकी सिनेमा हॉल है, वहाँ पे जाके फिल्म देखना है, जेकर नाम है गुइयां। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।